5 मिनट में सीता भोजन बनावले। 5 मिनट में सीता भोजन बनावले। सौंसे अयोध्या के दिहले जे माई हो भरत पूछ के कैसे। कहाँ गईले राम हो भरत पूछ के कैसे। कहाँ गईले राम हो बन गईले राम बनहि बबुआ लक्ष्मणा। बन गईले राम बनहि बबुआ लक्ष्मण। घड़ी में सीता सुंदर तेजले परान हो जाना करौरे बगिया में। फर गेले अनार हो जाना करौरे बगिया में। फर गेले अनार हो। 5 मिनट में सीता से जिया लगावले। 5 मिनट में सीता से जिया लगावले। सौंसे अयोध्या के दिहले सोलाई हो भरत पूछे के कैसे। कहाँ गईले राम हो भरत पूछे के कैसे। कहाँ गईले राम हो बन गईले राम।